अरे सही में मिलेला बोलेले हूँ ना। सही में ये तेरी हाथ काटेला तैयार है आ कहत रख आज मिले ना बन तो हाथ के नस काट लेम आ फंसरी लगा के मर जाए। मार रे साला इतना गहरा प्यार तोर कहिया हो गेलौ रे। भितरिया नु सेन फोड़ी ले तू का लाड़ जनबे चुपचाप चल। रास्ता साफ बा मछली के मुड़ा खा के आनी है यही सर यात्रा बनल बा। तू का हम झूठी में जाता रहो अकेले के नु बात बा 3 घंटा के नु प्यार बा। कमरिया आहा कमरिया आहा लागता सेंट मार के सुतल बा पूरा तैयारी में बाका दो। बाप रे बाप ये कुड़िया के बेटा काहे लायल बा रे? काहे लायल बानी लगलू नखरा करे साजवा पर देख के ना हंसलू हो तो हंसनिया तो का ओढ़ल जवरा चाहिए मारे मिट्टी लात कोड़िया नु तोर सुअर नियर शकल देख के हंस देनिया तो तोर प्यार के भूत सवार हो गइला। बोले वो चुमा देवे कि ना? ना ना देवे ना बोलब देवे कि ना? ना ना देवे ना ना देवे ना। कौन बा रे? कथी भेला भाभी? कथी बा रे? कौन ला रे सरवा? कथी बा? लागो तक कुत्ता बा कादू सरवा सुख बुगाते नहीं है रोका साले के गोरसिया लेके काट देतनी। चाचा प्रणाम। अरे सरवा तू बारे चलो बाहर चल चल। अरे सरवा तू घर में काहे घुसर ले रे? चाचा पानी पिए घुसर रही है। पानी पिए घुसर नहीं है कॉल दूरा पे बा आ गां लिया घर में घुसर रहा। गिलास लगे रही है। बाप रे बाप बाबू हो अरे बाप रे बाप सरो तोरा ऐसा दोस्त के मुंह में मुद देवे बहन चोदो छोड़ के भागनू गेला बड़ी मार मरले बा मेरी चोदवा। ए साला तो तू तो कहतली समझ जन्मो जन्म के प्यार बा। जन्मो जन्म के ना हम लाड़ के प्यार बा एक बेर बा तो देख के हंसला ही रहे भोसरी। ए साला तो एक बार देख के हौसले वाले तो मिले चल गेले लाग बहन चोदवा ठीक बेलक सरो पिटाइल ते ना भाई हमर जिंदगी में एके वो सपना हो उ हई मुंह पर कहियो ना पूरा होता तू जनबे करल जेने जाइले ओने लात खाइले एगो तूहे उपाय लगाओ कोनो भाई ओ ना बचबे रे साला देखन तोरा कोनो बड़ बीमारी होइल ही नहीं खे खाए पिए के दिखते नहीं खे तब काहे ना बचबे रे? होई नहीं खे मिलत जा रे सारा बात देखन समझ गनी तोहर दिक्कत रोक कोनो व्यवस्था करतानी। हेलो हेलो का आज मिले के बा? हम नाम पिलम ना मिलम ना का है ऐसे ही सुनो ना नया साल आवत है तो वाला एगो गिफ्ट रखले बानी उहे खाली दे के हम चलेम। अच्छा ठीक बा आब लेकिन छते पे आई हो साझे ही ठीक बा रात के तो याद है ये
बहन आई तू तही रह चले ना यहाँ कथी करत लू तोरे नु इंतजार करत रहली ह। अच्छा तो चलो हमने दीवाल के आरी सरवा कहाँ गेल हमर का मन ना हुई क्या बैठ बहन चोद नंबर आई तो अपने बुलाई बैठे तो सीढ़ी कौन लगैले बा सब कुछ सुतनी रहल बा हाँ द कथी गिफ्ट कौन गिफ्ट कथी कहले रहल कि गिफ्ट लेके अबै तारी। अच्छा पहले गिफ्ट पहले दी हाँ तो ओही ला तो अबे कहली ह। ऊपरों के गेट खुला बा आ सीढ़ियों लागल बा कुछ ना कुछ गड़बड़ बा। चोर और तो सरवा नहीं खे घुसा का रे सरवा कौन बाड़े रे तू अरे सरवा ई तो ई बा तू कथी करे आल बाड़े रे उठ तो अरे बाप रे बाप लगे ते हमर भैया जागलन का। कथी करे आल रे सरवा भैया भैया बात सुन ना भैया हम लेट्रिन साफ करिले रात में लेटिंग साफ करला सरवा सर हम लौकत नहीं है जौन घरवा में बउआ तो ऊ नहीं खेलौकत कथी कहली सरे सरवा एगो और गोड़वा पहले तू बहन चल बैठने आ भैया बहन चल बैठ तेरे छोड़ो बहनचोदवा फिर फंसा के भाग गेल कैसा लागल वीडियो भाई लोग तो अच्छा लगल तो लाइक कर दिया चैनल के सब्सक्राइब कर दिया आ कमेंट तो जरूर करिए कैसे यहू वीडियो में कमेंट करवा ज़्यादा लाइक जाई तो तोरा इनाम मिली जैसे पहले मिल रहा है और पहले 5 आदमी के देवेला कहले रहनी तो 5 आदमी के हम दे चुकल बानी इनाम जौन किशन कुमार कोरल पकड़ी दयाल के बारन उनकारा मिलल बा पहिल का इनाम दूसर का इनाम मिलल बा पवन कुमार जो उनके चतरा झारखंड से बारन उनकारा मिलल बा तीसरा मिलल बाटे बिट्टू यादव जो उनकी जिला देवरिया उत्तर प्रदेश के बारन चौथा मिलल बाटे MD अफसर जो उनकी केसरिया जिला मोतिहारी से बारन और पांचवा रहलन सीतामढ़ी से जौन के रिप्लाई होने से ना अलग तो उनका ना मिल पैलक। तो भाई लोग ये वीडियो में कमेंट करा जिनका कमेंट सबसे ज़्यादा लाइक हुई यही वीडियो में तो के मिली हमारा तरफ से इनाम का हमकी संख्या बढ़ सकता हमकी संख्या बढ़ सकता है तो कमेंट करो पूरा फास्ट इनामो बढ़ सकता है।